माझा उपकारी मोजे आवयचो तसो शिकोन वयर काडला देखून उपकारी म्हज्या बापायचो टिचेरीन इस्कॉलान शिकयला उपकारी ते टिचेरीचो देवान जिवीत म्हाका दिला देखून उपकार आठवयता देवाचो भावान म्हाका तारवार व्हेलो भावाकूच लागोन जालो तारवटी भावाचे आदारान आज पोवंक पावलो संवसाराच्यो भोंवडी कुजनेर जावं वेटर इश्टी व्हड फिटर बोटी वयले म्हजे सांगाती देवान बोरी वियाज आमकां सगल्यांक दिवं कोता विनोदी बाय भाव भयण्यो बायल भुरगीं तुवें आसोना सांगा ताका कामाचेर सुटोन वेळ मेवतोच बसतात एकामेकाच्या कॅबिनांत आमी उपकारी कुकाचे बरी जेवणां रांदून आमच्या घालतात पोटांत सगळे गोंयकार बोटीर मेवतोच आमी भोंवतात एकवटान जायते पावटी तुफान लागोन बोटीक दोर्याचेर आखीच बोट हालता दोलता थोड्यांक बोट लागता कितले जाण वखता थोड्यांच्यो तोकल्यो फोडटा आयकोंक दिसत फकाणा काम करचें चुकोना पोटाक लागोन काम तुवें करचेंच पडटा आकां देता देवाक उलो मात्ता देवूच आमकां पावता तान येतोच म्हणटा दुडवांच्यो जोडून हाडल्यात नोटी बोटीर कसले त्रास काडटात ते फोगोत जाणा तारवटी कितले तारवटी मेल्या दर्यांत आदी बुडोन बोटी आमचे पासत गोरची रोजार कोत्ता देवाक पेटोवन वाती आमचे गोंयकार ओद्दे तारवार ओद्दे युकेक थोडे आसात घालपानी युकेक गेलेली कितली आसतली तुवें बेकार भाव भयणी सिरवीस तारवाची 9 म्हयन्याची दोळे आमचे बोतात दुकानी आमकां गोंयकारांक फोगोत तूंच राखे आमचे सायबिणी गोंयकार खंयसरूय आसो खंयसरूय वचो तूंच आमकां राख सायबिणी